हे, गाय के दूध हे वो, लेवा दूध। कइसे कोनो नइ दिखत हे दाई? ले दूध, ले दूध, लेवा दूध, दूध लेवा वो, शुद्ध गाय के हे, लेवा दूध। ये दूध वाली। No, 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 no. कोनो दूध ला दर्जन में बेचही? अंडा अउ दूध में बहुत फरक हे गा। तो कतेक लीटर लगाए दूध का? 40 रुपया। 40 रुपया लगाए सो, तो कभू सस्ता बेचत के अतके महंगे में बेचत? हमेशा तोर 40 रुपया, 45 रुपया। अरे, दूध बहुत महंगा में बेचाथे गा, 40 रुपया लीटर बेचाथे। तो एक आध दिन तो सोचे हम तोर दूध को पियावो, हमू को। फोकट में काबर देबो गा? फोकट में का, दूध बेचत तो हमेशा तो पैसा में बिसाबेच करथन। एक आध सोचे हम पियाओ। चुप रही, मेहनत लगथे दूध में, समझे? मेहनत लगथे, अइसे अइसे दुहे ल पड़थे। अरे हव गा, तो दूध हे, काय हे, तो दूध का पियाबे तो हम चेक करबो कइसने काय हे। ले ले ना भाई, 1 लीटर ले ले, पी लेबे। अरे तो अइसने पी के देखते हो पहिली, पहिली कइसना काय हे स्वाद हे, देखो, ओखर बाद लेते हमन। तो लेना हे कि नहीं? कचर कचर मत कर भाई, अभी धंधा पानी के बेरा हे, बोहनी नहीं होय हे, तैं दिमाग ला खराब मत कर मोर। तो अइसने पियाबे तो बता, अइसे बाकी पैसा वैसा रखे नहीं हम। तो का फोकट में लेबे? अइसने पिया तो सोची मत। चल हट गा। बोहनी बट्टा के बेरा दिमाग खराब करत हे। अरे यार, एक अकेला हो गे हंव, साले टाइम पास तक नहीं होत हे। एक आध झन टूरी टानकी मिल जातिस ना, त थोड़ा मोरो मूड ह थोड़ा फ्रेश हो जातिस। अरे दिमाग खराब हो गे साले, एको झन दोस्त यार मन तक सब काम धाम में चल दे हे, मिही बेकारे बइठे हंव। एक आध झन टूरी उरी मिल जातिस ना, तो दिल ह मोर गदगद हो जातिस यार, माँ कसम भाई। दूध ले ले दूध। अरे, टूरी असन आवाज लगत हे। दूध ले ले दूध। ये दूध वाली, दूध वाली। भाई, काय गा? आ तो। No, no, no. दूध लेबे? आ तो। के हा, काय बेचत हस वो? दूध काय गा? दूध हे? हव। का के दूध हे? गाय के, शुद्ध गाय के दूध हे। आजकल विश्वास नहीं लगे वो, टूरी मन दूध बेचथे ना, त पड़वा भैंसा के दूध ल बेच देथे गोल्लर वोल्लर के। चुप रह गा। हाँ। घर में गाय हे, समझे? अउ दूध हे, ताजा हे वो। हाँ, ताजा। देख, झूठ बोलथे दूध बेचइया मन, सब केमिकल ल डाल के बेचथो तुमन हा, अउ ताजा हे, ताजा हे के किथो। नहीं गा, ईमान से ताजा हे गा, घर में हमर गाय हे, ओखरे दूध ला बेचत हन। बिल्कुल शुद्ध हे। तौल के देथो, ते दर्जन हिसाब देथो, त कुंटल हिसाब देथो, त किलो हिसाब हो? लीटर हिसाब गा, लीटर हिसाब। कइसे आदमी हे भाई? अरे, मैं बने पूछत हों, किलो में देथो, त कुंटल में देथो, दर्जन में देथो, कहिके पूछत हों। 40 रुपया लीटर हे गा, 40 रुपया लीटर। अउ दूध हे, ताजा हे? एक कन चुचवा के देखा ना, चुचवा के देखा ना, बता दे। अरे मैं लुहूँ रे पगले, लुहूँ। एक कन हाथ में करके चुचवा के देखा। एक कन, हाँ, लुहूँ, पक्का लुहूँ। पक्का? पक्का लुहूँ वो। एक कन चुचवा देते ते। चुचवा ने एक कन, एक कन चुचवा दे वो। दूध ह थोड़ा खट्टापन आ गे तइसे लगत हे वो। कइसे का एक बात करथस गा? अभीच्चे दुहिस हे, ओखर बाद लेके आत हंव तुरंत। हाँ? ये दे, ये दे देख। इहाँ ले दूध ह थोड़ा खट्टापन हे भाई, 40 रुपया लीटर मत कबो। त? 10 रुपया लीटर कहि देबो। चुपचाप रह गा। देस नहीं वो? 40 रुपया नहीं दंव मैं, हाँ। दे देबो, दे दे, दे दे। नहीं पोसाय। दे देबो, दे दे। नहीं पोसाय मोला, नहीं पोसाय। अरे, आज हमर घर खीर रांधहूं कहिके केहे हे, हमर यहाँ बाई ह डिलीवरी में हे, त मिही खीर रांध के खवा देतेंव, दूध नहीं कहत रहेंव वो। 30 रुपया लगही आखिरी। 20 रुपया में दे देबो। 30 रुपया का, 30 रुपया लगही। 20 रुपया में नहीं देस वो? अरे, हमर गांव में तो 20 रुपया में दूध बेचथे वो। वो हे, वइसने बेचत होही। अलग झोर, अलग पानी। दे देबो, दे दे, अतेक ताय मत करे। दे दे ना, दे देबे त का हो जाही एक कन? नहीं देस वो? नहीं दंव मैं। दे देबो, दे दे लक्ष्मी, दे देबो। ले अउ आबे ना, त 30 रुपया किलो में मैं ले लुहूँ वो। के लीटर होही दूध ह? ए हा? हाँ? ए हा 5 लीटर हे। 5 लीटर हे? त गंजी सहित देबे नहीं हो? हाँ, त एखर अलग पैसा लगही। का का अलग पैसा लगही हो? गंजी के का? त मैं गंजी भर के बात करत हूँ, दूध के, अउ ते अलग से पैसा लगही। 250 रुपया लगथे, समझे, एक ठी गंजी हा। त गंजी सहित नहीं देस वो? ओखर अलग लगही। अइसे का? नहीं त ले, त पहुँचा देबे गंजी ला। ले सुन, अइसे करबे, हाँ। मैं पैसा ल ते घर में ले लेबे, हाँ। मैं फोन कर देथों, अउ घर में ते दूध ला दे देबे, अउ पैसा ला घर में ले लेबे, मैं फोन कर लेथों। हमर घर जाबे ना, हाँ, त ढोल ढोल घर कदे कहिबे ना, हाँ, हाँ। बस्ती में, हाँ, हाँ। एक ठन पेड़ हे, चिरई जामुन के पेड़ हे, उही पेड़ कर हे हमर घर ह, ते रास्ता में। ये कैसे चिरई जामुन का? उही बिही पेड़ नहीं देखे सो, तेकर बगल में हवे एक ठन अउ झाड़ हे। ते जा हमर घर में दे देबे, अउ पैसा ले लेबे, मैं फोन करके बता देथों, ले, हाँ? खच्चित बोल देबे ना, वहाँ जाके बाद पता चलत हे, हमला नहीं चाहिए दूध, ऐसे कहि दिही, तब नहीं, नहीं, नहीं। हो जाही भाई। तोर दूध एकदम ताजा हे वो। धंधा पानी के बेरा हे भाई, हाँ? धंधा पानी के बेरा हे। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, हाँ। वहाँ जाके ना ठीमत। हाँ, हाँ, मोला तो हिच कर पी लेल भात तोर दूध ला, लेकिन नहीं पियों, घर में बना के खा लेबो। ऐसे? ले जा, जा। ले जा। हाँ, हाँ। ताजा होही तो लाबे, हाँ? हाँ, हाँ, टाटा। बाय। ऐसे दूध ह ठीक हे। ताजा हे गा दूध ह, मिठास आ जाही। ले जा, हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी हो। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।